अच्छा, पहिले के राजा लोग अपनी रानी के कितना माने लोग, कितना वो लोग के मान जान रहे कि कोनो एगो चीज कह दे लोग तो तुरंते राजा लोग वो लोग के ख्वाहिश पूरा कर दे लोग। आ ई लोग बालो, ई लोग तो कुछ थिए नहीं के दादा, एगो कहनी कि जयपुर घुमा द, तो कहत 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 हम 4 साल में ई अब हमके जयपुर लेके आयल बना। मैंने और जगह तो घुमा देते रहन लेकिन जयपुर लेके नहीं आवत रहन, लेकिन हमके बड़ी जयपुर आवे के मन रहा। यही से कुली आके एजा होटल में रुकनी है, जा आके टिप टॉप होकर चश्मा वश्मा लगा के पर्स वर्स लेके हम हमार सखी निकल गई नहीं है जा कहीं जाके चल भाई हमने के लोग के राजा के महल वहल दिखावल जा, तनी एहू लोग के तनी दिमाग उमाग खुले भाई कि वो लोग के 12 गो रानी रहली तो राजा कितना कुछ उनका खातिर कैले रहलन। एहिजा एगो रानी बालो तो वो लोग कुछ नहीं कलो कर। ओकरे बाद से हमने के रास्ता में ही हवा महल दिख गई। हवा महल वाकई में बहुत खूबसूरत बाटे। आ ई बतावल जाता कि श्री कृष्ण के मुकुट के आकार में ई हवा महल बनावल गए रहे। इहो कोनो राजा बनवैले रहना। ओकरे बाद से कहनी जा कि चल भाई एजा हमनी के राती के घूम लियल जी हवा महल में, लेकिन इहे हमनी के सबसे भारी गलती रहे कि हमनी के राती में घूमे के सोचनी जा। अगर ए टाइम हमनी के घूमले रहती जा हवा महल तो हमनी के बहुत अच्छा से फोटो वोटो भी वीडियो वीडियो सब बनवेले रहती जा, लेकिन इहे हमने गलती करनी जा कि राती गनी जा। आ राती गनी तो इतना भीड़ रहे, इतना भीड़ रहे हो जा कि फोटो का वीडियो का कुछ ना बन पाई। तनी मनी बनल उ बादे में हम दूसरी ब्लॉग में दिखाएम। आ ई है दुकान उकान कुली गेट वेट सब के सब पिंक कलर में है, तो बुझाता कोनो किला वाला गेट उठ, लेकिन नहीं किला गेट नहीं है, एकदम नॉर्मल गेट है। आ रोड रोड पे बाटे कुली। ओकरी बाद से आगे नहीं हमनी के आमेर किला। आमेर किला से पहले ही एगो झील बाटे, वही के किनारे कुल बनल बाटे कुल घूमे फिरे के जगह। ओइजा आके हम इन्हें अपन वीडियो बनवाओ तनी कि भाई देखो ले वीडियो बनाओ लो, लेकिन खाली हमारे बेटी बड़ी हमारे बनावत लिए तो कनिए ना दादा हाई उंगली से दिखा दिखा के कि भाई फोट भी दिखावा। हमके तो बहुत वीडियो में देखेला, लेकिन ये फोट भी दिखावा बहुत सुंदर बाटे। आपने दूल्हा के कहत रहनी है कि भाई टोपी वोपी किन द हमरा के, तो एगो टोपी किन के दिलन, हमरा के चश्मा दिलन, हमारी सखियों खातिर टोपी किनाइला, बेटियों खातिर किनाइला। ओकर बस चल गनी जो है जोधा बाई के ई मायका है। ये वाकई बहुत खूबसूरत बाटे। अभी थोड़ा हमने के पीछे साइड से देखनी है जा, अभी कुछ में काम हम चलते ऐसे ना जा पाई है जा। हाई आगे नहीं जा हमने के आमेर किला, वो तो हमने के नीचे से देखनी जा। अब हमने के आगे नहीं जा ऊपर, जहाँ से अब हमने के गेट के अंदर जाइल जाई। लेकिन गेट के अंदर गईला से पहले कहनी कि रुको भाई पहले बाहर के भी तो व्यू देखे के चाहिए कि हाँ कितना सुंदर लगता। हम टोपी पे पहनले नहीं तो हम दुल्हा हमला करी गावे लगल हन कि अरे दादा तू तो बुझाता कि एकदम जयपुरी हो, तू ही बुझाता विदेशी हो। हाँ कहनी जाए तो भाई जहाँ आयल बटे आदमी उहू जाके कुछ तो पहने उहने के चाहिए। तो हम बेटी कहलिए कि मम्मी हमको चश्मा खरीद दो। कहनी अच्छा चला भाई तू चश्मा खरीद ला, तू चश्मा पहना। हमारा बेटा बड़न तो वो अलगे चश्मा किनवेला हन। हाई कुल सामान मन कुल मिलत ला। कहनी रुको कुल वीडियो वीडियो कुल बनवा ली। बहुत लोग छतरी उतरी भी लेके जात ला, लेकिन हम छतरी नहीं लेनी है काहे कि हमार टोपिए काफी रहला, काफी बड़ा रहला। आ हमार बाबू बड़न तो ई सफेद चश्मा किनवेला हन। आई भगत सिंह वाला ई टोपा खरीदवा ले रहा। इनका तो अलगे शौक बाटे दादा। हमार सखी बड़ी तो ऊ का कैली है कि टोपी तक किनवैली हन, लेकिन पहनली है नहीं। करे नहीं हम चश्मे खाली पहनम, हाई टोपा हाँ टोपी हम नहीं पहनम काहे कि बड़ी भारी लगता है ये हम नहीं पहनम। ई के लेके एगो ढोई। ओकरे बाद से जे देखत नहीं तो खाली फॉरेनर ही लोग लौकता। कहला हम दूल्हा के तनी फोटो वोटो खिंचवा ला, एक दूगो विदेशी लोग के बुला के। हम कहे ना हम नहीं खिंचवाम कि अंग्रेजी अंग्रेजी अबे नहीं करी का कह के बुलाई हम। हाँ कम हियर कनी रहे दा हमके नहीं बोले कि इतने अंग्रेजी आवेला, ज्यादा अंग्रेजी नहीं आवेला। अब पता लगे कुछ बोलत सन तो हम का कहम का बतियाए। अगली बात आगे नीचे टिकट उकट लेके या आमेर किला में अंदर जाए तो कहनी अपनी बाबू से कि बाबू तनी हम वीडियो बनावा तनी खूब सुंदर ये महल में आके तो वाकई में लगत ल कि रानी तो हम ही होई दादा। इतना अच्छा फीलिंग आवत ला। चाहे गेट उट बाटे कुली यही जैसे राजा आवत लन कोनो युद्ध उद्ध जीत के। यही जब लोग मारे कुल फूल उल के बरसात करत रहला उनके ऊपर। इतना सुंदर ई जगह बाटे, तुम पूरा एक एक चीज घूम घूम के देखले बानी। इतना सुंदर ई महल बाटे। आगे भी हम वीडियो में सबके दिखावे ला बानी कि कितना सुंदर ई अंदर से महल बाटे, बहुत सुंदर बाटे। एगो गाइड कैले रहनी जा, ई गाइड हमनी के हर एक चीज के बारे में समझावत रहन कि ई सब ओरिजिनल कलर में बनल बाटे। ई कोनो पेंट वेंट नहीं है। एकरे बारे में आगे हम बहुत कुछ बताएम अगला ब्लॉग में। हम ऊपर आके है कुल
ले तनी कुल किला के फोटो वोटो कुल ही। आगे रानी लोग के भी बहुत कुछ कहानी बाटे। ई उहे जगह है जहाँ अबे हम घूम घूम वीडियो बनावत नहीं, उही के हम ऊपर से एक ले ले बानी, बहुत अच्छा व्यू आवला। एजा के जौन रानी लोग बाटे वो रानी लोग खातिर राजा का कइले रहलन कि 12 गो रानी लोग रहे आ 12 जानी खातिर राजा अलग अलग बनवैले रहलन घर कुली। तो उ के बारे में हम आगे जरूर बताएम सबके। तो सब लोग ई वीडियो जरूर देखी आ आगे के भी वीडियो के इंतजार करी कि अगला भी वीडियो आवेला बा एकरी आगे का भइल ई सब हम बताएम।